जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड आफ्टरनून, दोपहर के समय होथे। अउ आज आप मन ला 22 तारीख के वीडियो देखे बर मिलही, जेन दिन अभिषेक होइसे, रुद्राभिषेक और भंडारा भी रहिसे। अउ अभी कुछ दिन से वीडियो एखर सेती नइ आत रहिस संगवारी हो, मुंगेली कथा में गे रहेन हमन ह, तो ओखर बाद फिर थोड़ा सा थकावट लगत रहिस, एकदम ज़्यादा भीड़ भाड़ में अउ धूप में ना एकदम हालत खराब हो गे रहिसे, तेखर वजह से 2 दिन तक तो वीडियो ही नहीं डल पाइसे। तो ओखर लिए सॉरी आप मन से। अब आगे वीडियो ला कंटिन्यू करथन। बहुत ही इंटरेस्टिंग वीडियो है, बहुत मज़ेदार वीडियो है। जितना भी गेस्ट आए रहिसे, सब झन मन एकदम अच्छा एंजॉय करिसे। तो आगे आप मन देखो, वीडियो पसंद आई तो लाइक कर देहू। ठीक है, चलो फिर कंटिन्यू करथन। तो संगवारी हो, यहाँ पर होथे राजीव लोचन महाराज जी के आगमन, तो सबको एक एक करके आशीर्वाद लेथन। अउ बहुत अच्छा लगथे जब अइसन शुभ काम करबे ना, तो संत महात्मा मन के आगमन होथे, तो एकदम दिल से खुशी होथे। ये चीज़ ला आप मन भी नोटिस करत हो, आप मन भी फील करत हो। तो यहाँ पे सब कोई चरण धो के पियत हन और आरती पूजा पाठ करत हन। राम नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां। चन्द्रमा मनसो जात सूर्यो अजायत। आरती पूजा करे के बाद थोड़ा से भजन कीर्तन भी होइसे, है ना। आप मन जानते हो महाराज जी ला राजीव लोचन महाराज जी के नाम है। ओकर बाद पूरा घर मंदिर सबके भ्रमण करे रहिसे महाराज जी ह। तो यहाँ पे सबसे पहले मंदिर के दर्शन करने के लिए जात हे। तो घंटा ना महाराज जी के पूरा सिर से टच होत रहिस, काबर कि महाराज जी बहुत ज़्यादा हाइटेड है। और यहाँ पे शिव जी ला प्रणाम करत हे। तो एकदम देखो, भस्म लगे के बाद एकदम सुंदर दिखत हे, भगवान जी के रूप ही बदल गे रिहिस करके बोले रहे ना, तो आज पूरा रूप दिखत हे, देख लो आप मन भी। वैसे तो शिवलिंग ब्लैक कलर है, लेकिन भस्म लगे रहिस ना, तो व्हाइट कलर हो गे रहिसे, जेकर से बहुत अच्छा लगत रहिसे। और यहाँ पे फिर हनुमान जी के मंदिर में भी दर्शन करे बर आइसे। और मंदिर है ना संगवारी हो, फूले फूल से सजे रहिस ना, तेकर सेती अउ ज़्यादा खूबसूरत लगत रहिसे, एकदम अद्भुत लगत रहिसे। नमः पार्वती पते हर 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 महादेव। बोलिए नर्मदेश्वर महादेव की जय। यहाँ पर फिर नया घर ला भी घुमाए बर लेगे रहिन महाराज जी ला, बेदी रूम में गे रहिसे प्रणाम करे बर। और घर ला भी देखिसे तो बहुत पसंद करिसे। घर के नक्शा आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, एक आध दिन होम टूर करवाहूँ, बहुत ही अच्छा है घर के नक्शा भी। हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ। फिर यहाँ पर लास्ट डे के जो बेदी पूजा बचे रहिस ना, वो पूजा पाठ होइसे। ओकर बाद सब कोई आगिन मंदिर में रुद्राभिषेक के लिए। भगवते नर्मदेश्वर महादेव की जय। जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला। तेरे नाम की जोत ने सारा हर लिया तमस मेरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, हे त्रिलोकीनाथ शंभो, हे शिवाय शंकरा। नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा। सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था। क्या समय, क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता। सीपियों की ओट में मोतियां हो जिस तरह। समर्पयामि। नमः सर्वहितार्थाय जगदाधारे। पूजा पाठ होए के बाद सब कोई अपन अपन जो चढ़ाना रहिस हे, आशीर्वाद लेना रहिस भगवान जी से, सब कोई आशीर्वाद लेत रहिस हे। यहाँ पे फोटो शूट भी चलत रहिस हे। देखो, मम्मी के जो बाजू में खड़े हे ना, ओमन सब राजनांदगांव से आए रहिस हे। दादी के इच्छा रहिस हे कि मोर बेटा बहू मन मंदिर बनवात हे, तो हमन भी जाके देखन ओखर सहेली मन के। तो दादी के बहुत इच्छा रहिस हे, तेकर सेती सब ओखर सहेली मन ला भी गाड़ी करके बुलवाए गे रहिस हे। यहाँ पर मोर मम्मी पापा मन ह सब्बो झन बर गिफ्ट उफ्ट लाए रहिस हे, तो धरात रहिस हे, सब्बो झन लाए रहिस हे, जितना भी गेस्ट आए रहिस ना, सब कोई भेंट करे हे, साड़ी वगैरह, गिफ्ट वगैरह, जेखर जतना इच्छा रहिस हे, जतना श्रद्धा भाव भक्ति रहिस हे, भगवान के लिए भी लाए हे और जो परीक्षित बने रहिस हे यजमान, ओखर मन के लिए भी लाए हे। तो यहाँ पे नरेंद्र भैया और पापा वीडियो शूटिंग चलत हे दोनों कोई के, और यहाँ पे मामी मन के साथ हमर मन के भी शूट चलत हे। यहाँ पे भगवान जी के भी दर्शन करो आप मन ह। और ये है बबीता बुआ और ओखर दोनों झन गुड़िया हरे, शारदा दीदी और एक बड़ी वाली दीदी, नाम नहीं पता मोला दीदी के। और ये मन पूरा बताए ना, दादी के सहेली मन आए रहिस हे करके, तो वही मन हरे। और यहाँ पे सब दीदी, मोर जेठानी मन साथ, मोर भाभी मन के साथ, सबके साथ फोटो वीडियो शूटिंग चलत हे। देखो कौन कौन गेस्ट आए हे आप मन देखो। और यहाँ पे बुआ के एकदम जोरदार एंट्री होइस हे, तो सब कोई एकदम खुश हो गए। अचानक, मतलब, आए के कोई प्लानिंग नहीं रहिस हे, लेकिन आ गे, भगवान बुला लिस। और यहाँ पे बुआ मन बैठे हे। ए मोर जेठानी हरे, आप मन जानते हो, तनु तमन्ना के मम्मी, छोटी भी झांकत हे साइड से, और चाची भी किचन संभालत रहिस, ओमन मैं एती वेती अस्त व्यस्त रहे हों ना, तो फिर घर ला संभालत रहिस हे। और यहाँ पे बाबू ला रेडी करत हे तनु हा। तनु तमन्ना आ जाथे ना, तो फिर बाबू कोई नहीं पूछे, एकदम बिजी हो जाथे, एकदम बिजी। और थोड़ा ठीक भी लगथे, मैं भी थोड़ा फ्री हो जाता हूँ ए तरफ के काम वाम से। काम वाम ला देखना रहिथे, तो बच्चा से थोड़ा से फ्री हो जाता हूँ, ओमन पूरा संभाल लेथे ता। तो बुआ जी भी यहाँ पे गिफ्ट लाए रहिस हे मम्मी मन बर, मम्मी पापा दोनों झन बर, तो गिफ्ट देवत हे। तो आगे आप मन देखो, एंजॉय करो। पूरा राजनांदगांव से आए रहिस हे ये मन, जितना भी गेस्ट दिखत, बुआ, फूफा और दादी के जो फ्रेंड, आसपास के पड़ोसी वड़ोसी मन। और यहाँ पे मंदिर के दृश्य देखो संगवारी हो, बार बार मंदिर के दृश्य दिखाथे करके सोचहू आप मन, लेकिन ना ओकर 3-4 दिन के पूजा रहिस हे, तो बहुत सारा वीडियो शूट हो गए रहिस हे, तो मैं एक एक करके वही सब वीडियो मन अपलोड करत हूँ। ये मन चाची चाचा हरे खैरागढ़ वाले, मम्मी के बड़ी सास के बेटा बहू, और ये चाची हरे, हमार चाची ल तो जानते हो आप मन, सती चाची प्रसाद देवत रहिस हे। और बहुत अच्छा लगिस हे सब झन से मिल के। यहाँ पे हमन हा सब महाराज जी मन से आशीर्वाद ले बर बैठे रहेन, तो वीडियो शूटिंग चलत हे। और यहाँ से इतना सुंदर दिखथे, मंदिर के दृश्य भी अच्छा लगथे और जो हमार घर है ओकर दृश्य भी अच्छा लगथे। तो ए तरफ भंडारा चलत रहिस संगवारी हो, दिन भर भंडारा रहिस हे, सुबह से लेके रात 11 बजे तक। तो जेन ला जितना समय फ्री लगिस उतना समय आके खा के चले जात रहिस हे। तो यहाँ पर देखो पब्लिक वैसे कम लगत हे, काबर कि एक साथ इकट्ठा होथे ना तो ज़्यादा पब्लिक दिखथे, और यहाँ पे एक एक करके आके खा के चले जात रहिस तो पता भी नहीं चलत रहिस हे, है ना। तो शाम के समय हो गए, शाम के समय फिर वही आरती वारती के तैयारी। और यहाँ पे जो भी गेस्ट आत रहिस हे ओखर मन के साथ में सब फोटो, ये फोटो और वीडियो ना एक यादगार के रूप में ही करे जाथे। तो यहाँ पर किरण भाभी भी आए रहिस हे, पूरा मोहल्ला वाले मन आए रहिस हे। राजाधिराजाय प्रलयशायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे क्षमे कामान् काम। प्रेम। नैवेद्यं निवेदयामि प्राणपान। संगवारी हो, हमर यहाँ नर्मदेश्वर भगवान जी एकर सेती रखेन, काबर कि नर्मदेश्वर जी में चढ़े प्रसाद ला ना सब कोई खा सकथे, अउ दूसरा महादेव में चढ़े प्रसाद ला शायद नहीं खा सके, तेकर वजह से। यहाँ पे सब गेस्ट मन के साथ में वीडियो शूटिंग वगैरह चलत रहिसे। राजू भैया मन भी आ रहिस विद फैमिली, और ये मन हरे मोर ननंद रानी छुईखदान वाले, ओकर सास ससुर और ओकर हस्बैंड सागर भी आए रहिसे, तो सबके साथ फोटो वीडियो शूटिंग चलत रहिसे। और ये मन भाभी मन हरे मोहल्ला के, सब कोई आए रहिसे, सब कोई मिलजुल के करिस। और मम्मी के तबीयत इतना खराब रहिस ना, तो मोहल्ला वाले आंटी भाभी मन ल ही बोले रहेन हमन काट बांटहू करके, तो मन बिचारी मन पूरा संभाले रहिस, वही मन पूरा सब कोई कलश के लिए बोले रहिसे, सब कोई इनविटेशन दे रहिसे। हमन तो एक घर भी नहीं जा पाएन, इतना हालत खराब हो गए रहिसे। बहुत झन मन के शिकायत भी है कि हमन ला तो निमंत्रण ही नहीं दे करके। तो वो समय ना संगवारी हो बहुत क्रिटिकल सिचुएशन बन गए रहिसे, एकदम हालत खराब हो गई ना, तेकर वजह से कोई कॉल कर नहीं पाएन, सब ला व्हाट्सएप से ही इनविटेशन देन। तो यहाँ पर दादी दादा के ग्रैंड एंट्री होवत हे, देखो भगवान जी के दर्शन के लिए। ये मन हमर दादी दादा हरे कॉलोनी वाले, राजनांदगांव में रहिथे, मम्मी के बुआ सास अउ फूफा ससुर। तो ठीक है संगवारी हो, आगे वीडियो ला आप मन एंजॉय करो। तो बस संगवारी हो, आज के वीडियो यहीं तक रहिसे। आप मन ला पसंद आए होही त लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करे बर मत भुलाहू। तो मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।